काय? ते कहाँ गे हा? पाँव पर गे रहेंव। पाँव पर गे हा? हाँ। कोन हे वो? ते ओला नहीं चिन्हे? अरे नहीं चिन्हेंव भाई। माँ कसम। माँ कसम कहा दे नहीं चिन्हेंव, कोन हे? अरे वही हरे तो भैया। कोन हे? तोर दाई के डौका। मोर दाई के डौका कथे। ई भोभला ल मोर दाई के डौका कथे। ए झंडू, देख, ते सोच समझ के बात कर, समझे? कैसे? अरे ये जात समाज के अंग बैठे। हाँ। ओकर बीच में मोर बेइज्जती करना चाहत हस? ये कैसे होगे? ते कैसे बोल देस कि ये मोर दाई के डौका हे? मतलब बोल देंव तो तोला बुरा लगिस? हाँ जी, बुरा लग गे। अरे भैया, हाँ। तैं मोर बात के मतलब ला नहीं समझे। नहीं समझ पाए। हैं? अरे बुजुर्ग सियान मन काय कथे? का बोलथे? अरे बच्चा भगवान का रूप होता है। हाँ, वो तो भगवान के रूप होथे। होथे ना? हाँ जी। ओकर मन के तन मन बिल्कुल पवित्र होथे। पवित्र होथे, शुद्ध होथे। अरे तो तोर हिसाब से तेहा अपन दिल से भगवान कोन ला मानथस? मैं हा? हाँ। मैं तो अपन भगवान ना। हाँ। अरे पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी ला मानथों। रामचंद्र जी ला, है ना? हाँ भाई। अउ ओकर धर्म पत्नी कोन हे भैया? ओकर धर्म पत्नी? हाँ। अरे माँ जगत जननी सीता हे मोर भाई। सीता हे। सीता तोर का होइस? सीता? हाँ। अरे सीता तो मोर माता होगे मोर भाई। माता होइस। अब माता के स्वामी तोर का होही? माता के स्वामी मोर पिता। पिता। पिता यानी कि तोर दाई के डौका। मतलब ये मोर दाई के डौका हे। डौका हे। मतलब ये एकर पाँव परे लागही मोला। हाँ, बिल्कुल। चल ठीक हे, मैं पाँव परे जात हूँ। हाँ, मोर दाई के डौका। पाँव परत हँव डैडी, पापा, फादर, ओ लाइस उठा के बाबा। ओ बाबूजी, ए भाई, ओए। ये कुछ नहीं बोलत हे यार। ओकर बैटरी डाउन होगे होही। ए मोर बाबू, ते टेंशन मत ले, कल सुबह होही ना, एक पौवा लानबे साले, तुरंत पावर बढ़ जाही। अउ देख ना, कहींच नहीं जानो कहे बरोबर चुपे चाप बैठे हे। बने बेटा पाए हस, बिना कमाए। ए झंडू, ओए। अरे हमन किस्मत वाला ना, हाँ, हाँ। हमन तकदीर वाला ना। हाँ जी। है ना? हाँ। जो ऐसे मंच मिलिस, हाँ। ऐसे दाई ददा मन के दर्शन मिले हे भैया, सही बात हे भैया। मैं का बोलथों जानथस? का बोलथस? अरे अहो भाग्य हमर। आय? अहो भाग्य हमर। सही बात हे दीदी हो, हमर मन के अहो भाग्य, अउ तुंहर मन के कुमकुम भाग्य। साथ निभाना साथिया, ये रिश्ता क्या कहलाता। ए कोकिला। कोकिला। तू गोपी बहू से बर्तन मंजवाएगी? नहीं, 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 मैं नहीं हूँ। अरे। अरे! कहाँ कोकिला? हाँ? अब कहाँ गोपी बहू आ गे? या, ये भैया, ओए। मैं टीवी सीरियल में घुस गे रहेंव जी। जी भाई बोलेंव ना तोला, अरे ज्यादा टीवी मत देखे करो करके। मैं तोला कोकिला कहत हँव। हाँ, हाँ, हाँ। ते तो सज्जन सिंह हे। सज्जन सिंह वाला। देख भाई, हाँ। हमन ये गांव में आए हन। हाँ, बने करे। है ना, 12 बजे से आए हन। हाँ जी। लेकिन अभी तक के, हाँ, हाँ। अरे हमन काकरो से जान पहचान नहीं होय ना, परिचय नहीं होय। परिचय नहीं होय। नहीं होय भाई। सही बात हे भैया, बिना परिचय के नहीं बने। नहीं बने। चल, मोला परिचय करवा। चल, तोला परिचय करवा दूँ। चल, चल, चल। एती आ। हाँ। ये जम्मो झन ये साइड बगल में बैठे ना। हाँ, हाँ। ते मन कोन जानथस? कोन हे भैया? अरे, ये मन तो पिता हे मोर भाई। ये मन पिता हे? हाँ जी, पिता हे। हाँ, पिता हे जी। अरे, एती आ। हाँ। ये साइड में जम्मो झन बैठे ना। हाँ। ते मन कोन जानथस? कोन हे? अरे, ये मन तो माता हे मोर भाई। ओहो हो, ये लोग सब पिता है, इसलिए ये लोग माता है। पागल नहीं तो, ऐसा पी के माता वाला नहीं कहत हँव। कैसे वाला कहत हस? अरे मानबे ना। हाँ। त ये मन कोन जानथस? कोन हे? अरे ये मन शंकर भगवान हे मोर भाई। मानबे तब। मानबे तब। ठीक हे भैया, ये मन शंकर भगवान। हाँ। हाँ। अरे एती आ। हाँ। ये मन कोन जानथस? कोन हे? अगर मानबे ना। हाँ। त ये मन तो माँ पार्वती हे मोर भाई। ये मन पार्वती हे? हाँ जी, पार्वती हे। सलवार सूट वाली। सलवार सूट वाली कथे, अतका झन साड़ी वाली नहीं दिखत तोला? सलवार सूट वाली ज्यादा देख भाई, हाँ। अरे जो 16 सिंगार कर रथे, हाँ। मांग में सिंदूर, हाँ। अउ चूड़ी खनकात बैठे रथे ना, अच्छा। ओला दर्जा दे जाथे माँ पार्वती के। अच्छा, मतलब ये हम मानबे तब शंकर भगवान हे। शंकर भगवान हे। अउ ये मन पार्वती हे। हाँ, पार्वती हे। अउ ये मन कोन हे? ये मन हा? ले ना, हाँ, बता, अभी के ले कर दे। बता ना, कोन हे अभी, बता। नहीं जानत हे, हाँ। कोन हे? बता तोला। बता। ये लंबू अकन हे ना, हाँ। चुचकू मुँह के, हाँ। ते हरे कार्तिक, हाँ। है ना? हाँ। अउ ये दे मोटू अकन, हाँ। ते कोन हे जानथस? कोन हे? अरे ये हरे गणेश। अच्छा, त इही मन कार्तिक अउ गणेश हे। हाँ मोर भाई। अउ एकर चूंटी मुसवा खाल्हे में। चूंटी मुसवा वाला खाबे। चुरिस ने। अउ चुरिस ने ना दे। देख भाई। हाँ। हमन ये गांव में आए। आए हैं। सुघर परिचय हो गे। हाँ जी। लेकिन अभी तक के मोर भाई। हाँ। अरे ये गांव के माता के हमन एक बार जयकारा नहीं बुलाए हैं। सही बात हे भैया, बिना जयकारा के मंच सूना लगथे भैया। सूना लगथे ना। चल भैया, जयकारा। चल जयकारा बुलाथन। हाँ। बोला सरस्वती मैया की, बोला शीतला मैया की, अरे ये गांव के समस्त देवी देवताओं की। अरे सुनो। काय? ये काय करत हस? नो सिग्नल। नो सिग्नल काबर करत हस? तोर बाप पुरखा जय बोला हे। ए! तोला आथे जय बोला ना? अरे बड़े बड़े भागवत। अच्छा। बड़े बड़े रामायण। ओहो। मोला बोलाथे रे बाबू। तोला? जय बोलाए बर। अच्छा। हाँ, हाँ। 1 घंटा के कितना लेथो जानथस? कतना लेथस, कतना लेथस ते? 3000। 3000? बाप रे। देखत हस भैया, श्रीवास्तव भैया, हमर रहन का करथे? हाय, मंच संचालन करथे, जो उद्घोषक करथे, ओला 1500 से 2000 दे जाथे, है ना? ये टूरा उड़ीसा के आए हे, टेपरू अकन हा, अउ बोलथे कि 3000 देथे। मतलब तोला टैलेंट दिखाए लागही। चल तो दिखा टैलेंट। अरे मोर में कैसे जयकारा घोष गूंजही तेला देखत रह। अच्छा। देखबे? चल तो दिखा तो। दाई हो, दीदी हो, मैं फुटानी में बोल पारे दाई। एक बार मोर इज्जत ला राख दू दाई। एकर ले ज्यादा जोर से जय बोलहू, तुमन मन ला एक एक जोड़ी पैंट शर्ट फ्री। अब भैया मन, काका मन, बाबा मन, संगवारी मन, बुजुर्ग सियान मन, मोर इज्जत ला राख दू भाई, करम तरम में मोर नाक कट जाही। तुमन मन ला एक एक जोड़ी साया पोलखर फ्री। या, अदली बदली कर लू हो घर में। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। वाकई में भाई, तोर पास तो खांटी टैलेंट हे यार। रिश्वत, रिश्वत। रिश्वत ना, कैसे वो? ये टूरा आइसे उड़ीसा वाला हे, अउ तुम्हर कहिस एक एक जोड़ी पैंट शर्ट कहिस तान जय कहा। वाह, तुमन ला ना माता हो, सैल्यूट करथों मैं हा। अउ तुमन भैया हो, कम से कम पौवा या फिर गोवा या फिर मसाला कथिस यार, अति पौवा समझ में आथे। अरे यार, एक एक ठो साया पोलखर के तेमे खुश हो गया तुम्हारा। भैया, सुनत हस भाई? हाँ भैया। अरे जयकारा जोरदार बुला डारे। हाँ। लेकिन अभी तक के, हाँ, हाँ। अरे ये मंच में हमन हा, हाँ। माँ सरस्वती ला नहीं बुलाए। विराजमान नहीं करे। सही बात हे भैया, चल है ना? हाँ। चल माँ सरस्वती बुलाथन। बुलाबो। मोर साथ में तहूँ ल बोलना हे। मैं भी बोलहूँ। हाँ। चल, चल भैया, चल। चल बोला। हे माँ सरस्वती। हे माँ सरस्वती। तैं आ। एक मुट्ठा खा। खाए बर मर जाथे माँ सरस्वती हा। त सरस्वती माँ हे त भूख नहीं मरे गेलवा। ए, अरे वो प्रेम अउ श्रद्धा के भूख रथे माँ। अच्छा। हाँ। हाँ। चल भाई, हाँ। माँ सरस्वती ला बुलाथन, हाँ। आह्वान करथन, ओकर आचमन करथन। चल भैया, चल। चल। जय जननी माँ सरस्वती, अज सकल जगत आधार। अर्जी सुन माँ, बिनती सुन माँ, भर सभा दरबार, भर सभा दरबार ओ मैया, के पहले तुझे मनाऊं मैं, आकर कंठ विराजो माता, राग छत्तीसो गाऊं मैं। आ, ला, ला, ला। भाई छन्नू, अरे छन्नू, ए छन्नू, या, ये टूरा ल देखत हस? देखे दाई हो, अभी हमन आए 15 मिनट नहीं होय, अरे टूरा चपरी मारत हे। वाकई में सियान मन सही कथे, अरे लात के भूत बात से नहीं माने, मतलब एला लात में लगाए ना पड़ही। अरे ए छन्नू, ए, पोहा गे रे। पोहा गे, बैग धर के भाग चल तो। मनमाने सूतबे का? हाँ। हाँ। भाई, हाँ। मैं माँ के अर्जी विनती करत, ते काय करत हस? मनमाने सूतत हँव। ए, देख, ये जम्मो झन बैठे माता मन काय कहा जानथस? काय कहत हे? भैया, हाँ। हमन तोर मुखारबिंद से सुन डारेन। हाँ। लेकिन बगल में तोर बैठे ना, हाँ। खड़े हे, हाँ। ओकर द्वारा कुछ नहीं सुने हन कहत हे। अच्छा। हाँ, तो ये जम्मो झन हे ना, हाँ। अरे तोर मोला मोर भाई, हाँ। जोहत हे। काबर? कि यहू कुछ सुनाय कहाथे। अच्छा, त सुनाय लागही। हाँ भाई, सुना दे। अरे काय सुनबे तेला बता। दया। रामायण के चिपा चिपा। चिपा चिपा। महाभारत के कोन्हा कोन्हा। कोन्हा कोन्हा। गीता, सीता, शक्तिमान, मुकेश खन्ना। ए! देख भाई, तोला सुनाना हे ना? हाँ। माता के कोई सेवा सुना दे। हाँ। माता के भजन, माता के जस गीत सुना दे यार। अच्छा, माता के जस गीत। हाँ। त सिद्धो ला कह दिस टूरा रे। चल तो सुना भाई। जस गीत सुनबे? हाँ। चल सुनात हों, ठीक हे। चल सुना भाई। हो मैया। वाह, क्या बात है मोर भाई, जबरदस्त। मुन्नी बदनाम होगे, डार्लिंग तोर बर आयो। ओ मैया मुन्नी बदनाम होगे, डार्लिंग तोरे बर आज ना। ओ मैया मुन्नी बदनाम होगे, डार्लिंग तोरे बर आज ना। झटकुन चपक, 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 चपक। ए! ते काय चपक चपक करत हस? हैं? अउ अइसने कोन माता सेवा गाथे रे? कोन जस अइसने गाथे? कइसे? हैं? वहाँ कहाथे, हो मैया मुन्नी बदनाम होगे। डार्लिंग तोरे बर आज हो माँ। आज हो माँ। ए भाई, हाँ। तोला सुनाना हे ना? हाँ। अइसे सुनाबे। हाँ। सुनत हस? हाँ। अरे ये दुनिया में आए हन। हाँ। है ना? हाँ। अरे सब माया मोह भुलाए मोर भाई। सही बात हे भैया। है ना? हाँ। अरे कोन कहाथे ये गाड़ी बंगला, हाँ। ये घर द्वार, अरे हाँ। ये जमीन जायदाद सब मोरे। मोरे। लेकिन भाई, हाँ। अरे खाली हाथ आए हस, अब खाली तो खाली हाथ जाबे। जाना हे। सच में भाई, हाँ। सुनत हस? हाँ। अरे शास्त्र में भी लिखे गे हे। कइसे जी? कि लख 84 योनि भटक के, हाँ। अरे मानुष तन ल पाए पाए हन। अरे ये दुनिया में आके संगी माया मोह भुलाए हन। एकर सेती काय कथे कलयुगी जुबानी, सुन मोर भाई। हाँ भैया। ये जादा झन सजा ये घर ला, एक दिन बदलना पड़ही गा। ये घर ला छोड़ के रे संगी, दूसर घर चलना पड़ही गा। सही बात हे भैया। यमराजा तोर बोरा धरैया, अजी धरमराज तौलैया हे। ये दुनिया भर के जीव जंतु मन तोर घर के भीख मंगैया हे। भैया। अजी ब्रह्मा बने हे तोर सौंजिया, ये विष्णु हवे रखवार जी, सब फसल के उही लुवैया, शिव शंकर ठेकादार जी। भैया। हाँ। अरे आजकल के पुत्र मन अधिकांश मन काय कथे जानथस? काय कथे जी? अजी बेटा कहे दादा कब मरही। हाय, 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 हाय। अजी बइठ के संगी जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। बेटा कहे दादा कब मरही, बेटा कहे दादा कब मरही, अजी बइठ के संगी जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। घर के बहुरिया झरबिर झरबिर करही दिन भर घर मा। बेटा सुते हे अटरिया मा, अटरिया मा, अटरिया मा। भैया। हाँ। अरे आजकल के पुत्र मन काय करथे जानथस? काय करथे जी? अरे माँ बाप ला घर से बेघर कर देथे। सही बात हे भाई। एक एक बूंद पानी बर तरसा देथे। अरे एक एक दाना बर मोहताज कर देथे मोर भाई। तेकरे सेती काय कथे जानथस? काय कथे जी? अरे दाई ददा बर पानी नहीं हे। आज बेटा सुते हे अटरिया मा। सुन लो दुनिया वालों, पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा।